अरे भारती, हम तो तोरा अभी अभी मैसेज केले रहनी, तो इतना जल्दी आ गई लो। ऐसा नहीं खे, जब तू कॉल के लिए रहलू तो हम यहाँ पास में ही रहनी, एक हाथे हम यहाँ पर जल्दी आ गई नी। हमरा इला से कोनो तरह के प्रॉब्लम हो गइल का? अरे ऐसा कोई बात नहीं खे यार। तब फिर अंदर बुलाइबो या बाहर से ही भेज देबू हमरा के? आजा, आवा अंदर। घर ढूंढे में कोई तकलीफ तो न भइल तोरा के? ना यार, वैसे ही केकर घर हा? ई हमरे घर बा। ई घर में हमर जन्म भइल बा। इहे बचपन बीतल बा। हम बस पढ़ाई खातिर बाहर गेल रहनी। हमरा कम से कम ये बात की बहुत खुशी बा कि हमनी के एक ही शहर में जॉब मिलल बा। हाँ यार, हमरा भी ये बात की खुशी बा कि हमनी के एक ही शहर में जॉब मिलल बा। बड़ा खुशी की बात बा ना? फिर से हमनी के अपन कॉलेज के दिन के याद आ गइल, है ना? वैसे तोहार जॉइनिंग डेट कब से बा? अभी 15 दिन और बाकी बा। अबे 15 दिन और बा, तब तक तू यहाँ का करबो? हमरा अपन भाई के ढूंढे के बा। अभी हमरा उनकरा बारे में कुछो पता नहीं खे। कहाँ गेलन और का करत रहन। हमरा ई बारे में कुछो न समझ में आवता। हम अपन भाई से बहुत प्यार करेनी। ए, हेलो। हाँ? जाओ फ्रेश होके आवा, बाद में खाना खाइल जाए। कोनो बात ना यार, जब हम अगला बार आइब तो हम जरूर खाना खाइब। ई सब हमरा ना सुने के बा। तू हमर घर पे एलुआ तो खाना खा के ही जाए के पड़ी। चला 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 जल्दी, ओहो। चला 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 चला। भारती जल्दी आइया, तब तक हम तोहर पसंद के खाना बनावतानी। के बा? के? के बा? के बा? के बा? के बा? के बा? के बेल बजावा तारा? भारती, भारती कहाँ बाड़ू तू? भारती, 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 भारती तू का करत तारू?
भारती। भारती। ये फिर से फोन काहे लगावत तारी? हेलो। भारती। भारती तू कहाँ पर बाड़ू? हाँ रुचि, हम अपन घर पे बानी। कहा तू घर पे बाड़ू? हाँ सच में घर पे बानी। काहे का बात बा? भारती प्लीज मजाक मत कर भारती। हाँ यार, तू कॉल के लिए रहलू ना, तब से हम अपन घर पे ही बानी। ठीक बा, हम तोरा के बाद में फोन करत हाँ, तानी। ठीक बा। अनन्या, टीवी ऑफ कर दा। होमवर्क करा, ना तो पापा चिल्लाई है। रॉकी। रॉकी। अरे का बेले तारा? का बेले रोक काय बड़ू? रॉकी। रॉकी ये घर में लगे थे कोई बा। हम एगो औरत आओ, एगो बच्चा के देखनी है रॉकी।
गुड मॉर्निंग। अ, रॉकी, तू यहाँ कब अइला? हम कल रात के ही आई यहाँ। काहे? कल रात के तू कहीं बाहर गए लड़लू का? हमरा पता ना रॉकी। हमरा लागत हम कोई बुरा सपना देखनी। हमरा लागल तू अइला, लेकिन जब हम दरवाजा खोल के देखनी त हमरा वहाँ एक औरत और एक छोटी सी बच्ची दिखाई देलस। हम डर के घर से बाहर निकल गनी और बाहर पेड़ के नीचे ऐसा लागल कि जैसे कोई रोवता। जाकर देखनी तो वहाँ बैठ के हम रोवत रहनी। ओकरा बाद का भइल हमरा कुछो याद ऐसन नइखे। बात बका रुचि, हमरा भी लागल कि हमार केहू पीछा करताटा आ उहो केहू औरत रहलिया। वही से कल रात के हम यहाँ देखे खातिर आ गए रहनी। दरवाजा खुलल रहला। हम अंदर आके देखनी तू घरे ना रहलू ह। तारा के ढूंढे खातिर हम बाहर गईनी तो देखनी कि तू बाहर गिर रहलू। हमरा ऐसा लागल कि जैसे कोई हमर पीछा करत हो। वो भी एगो औरत के तरह दिखत रहे। यही चलते हम कल रात हम तोरा यहाँ देखे के आईनी। घर के दरवाजा भी खुलल ये सब रहे। के करताटे? तू कहत रहलू कि एगो औरत बा, एगो बच्चा भी बा। हम ही नहीं मान सकत। एकरा पीछे जरूर कोनो दूसरा वजह बा। पता लगावे के पड़ी। बस तू रात के संभल के रहिया। ओके, ठीक बा। ओके रुचि, हमरा जरूरी काम से कहीं जाए के बा। हम बाद में आएम। हाँ।